तो प्यारे बच्चों, कहानी देखते हैं हाथी और छेरी। हाथी सब देखे हो ना? Yes sir. और छेरी ला सब कुछ देखे हो? देखे हो ना? Yes sir. हाँ, तो चलो देखथन एक ठन कहानी, ठीक है? जंगल म एक हाथी हा सूते रिहिस। जंगल में एक हाथी हा सूते रिहिस। जंगल में और कौन कौन सूत सकथे जी? हाथी। हाथी भी सो सकथे। अउ? छेरी। चलो, जंगल म एक हाथी हा सोए रिहिस, ठीक है? हाँ। चिटरा अउ बठलिया हा खेलत रिहिन। कहाँ खेलत रिहिन होही? जंगल में। अउ हाथी हा सुते रिहिस जी। खेलत खेलत दोनों झन हाथी के पीठ म चढ़ गे। दोनों झन खेलत खेलत हाथी के पीठ म चढ़ गे। काकर पीठ में चढ़ गे जी? हाथी। अब कोन कोन चढ़िस होही जी पीठ में ओकर? अउ चिटरा। बहुत सुंदर। उही बेरा म उहाँ एक छेरी आ गिस। उही बेरा म एक ठन छेरी हा आ गे, जिहाँ हाथी हा सुते रिहिस, अउ उहाँ चिटरा अउ बठलिया चढ़े रिहिस जी। काकर पीठ में चढ़े रिहिस हे? हाथी के। अब अचानक से एक ठन कोन आ गे? छेरी तको आ गे जी। छेरी घलो हाथी के पीठ म चढ़ गे। ठीक है, अब हाथी के पीठ में कोन कोन चढ़ गे जी? छेरी, बठलिया। हाँ, अउ? चिटरा। चिटरा। अउ छेरी भी चढ़ गे रहिस हे ना? Yes sir. हाँ, तब हाथी झकना के उठिस, तीनों हाथी के पीठ ले गिर गे। का हो गे? गिर गे। गिर गे, गिर गे। अचानक सुते रहिस जी, अब अचानक से वो हा उठिस अउ गिर गे दनाक से। चिटरा अउ बठलिया हा उहाँ ले भगा गे। छेरी हा उही में खड़े रहिस, छेरी भर नहीं भागिस। अब कोन कोन भागिस होही जी? बठलिया। अउ चिटरा मन ह दौड़ के भगा गे, डर गे ओमन ह। अरे हाथी उठ गे, हमला मार मत दे, है नहीं? लेकिन छेरी हर नहीं भागिस। तब हाथी ह छेरी ला अपन पीठ म बैठा के बने घुमइस। कथे, बाकी मन तो भगा गे जी, अब चल तिही मोर पीठ में बैठ, आ तोला मैं ह जंगल के सैर करहूँ, तोला मैं ह घुमाहूँ, है नहीं भाई? अउ जंगल ला पूरा गोल गोल घुमइस। कोन घुमइस होही जी? हाथी। हाथी। हाथी के पीठ में कोन कोन बैठे रहिस हे? छेरी, बठलिया, चिटरा। चिटरा। अउ हाथी के पीठ ले कोन कोन गिर गे? बठलिया, चिटरा, छेरी। छेरी। अउ जब गिरिस त कोन कोन भगा गे जी डर के मारे जी? बठलिया, चिटरा। चिटरा। अउ कोन नी भागिस? छेरी। छेरी हा। अउ हाथी हा कोन ला घुमाइस जंगल ले में? छेरी। छेरी ला।